ఆమె కారపెట్ట ఎత్తే లూదులుదా బోలే బాబులా ఏతర పెట్ట లూదులుదా अबे है थोड़ा तबे मर के तोर दादी तोर आई उत्पत्त झूठ कहू मने छोटा कोटी कोटी पैसा डाबू आरी करी आसीबो हमर घर सामना रे उत्पत्त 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 किस रे फटला कीड़ा रे झूठ कहू किस रे हम गुंडा रे गुंडा अरे गुंडा किसटा आमे रिसा एले किस करबू बार करबी तर पूर्ण लेंडा अब्बा नैना गुंडा केत्त बड़ गुंडा रे अब्बा नैना गुंडा आमर भी बॉडी सोटी अच्छी रे देखला आमर सांगरे केते लोक असंती तोर सांगरे किछ नहीं रे गोटे जिट्टी पिटी मिसन नहीं ए उत्पत्त किस रे देखो उत्पत्त किस रे मार दबा मार दबो बेसी কথা को নাই ए मरला बल्ला रोंदी दबो आके धर काकू धरला रे ए आम दर्रा ए बरलक नहीं रे सोडा ए इट्टी किस अमर गोल सामने उत्पत्त किस रे उत्पत्त किस रे झूठा कहू क्या आपण किती जाणी ना आती ये सोडा हरम दादा जो भूल करछंती तारो क्या मन है ये मनु केबे चढ़ी मरु तोर मार किना रे मजा आया बेरिंग पल्ले गला बेरिंग झूठ कही ते लाज नहीं कोसड़ियला ए झूठ कहू रोटी खाया दगनी आटा उठी टूटी गला पर लागला कोनी खाया वो सब उड़ा अब्बा नहीं ना ताकू जेमती लागुतिला बड़ पलंकर गद्दी रे सैला पर लागुतिला ना सोडा मार मारी नस्तिया वो देखला बजंती एटा की रास्ता रे बालो तो माला एटा की रास्ता मालकनगिरी रास्ता की रे ए बटे ओय रिपोर्टर पांगाम नो सीधा मालकनगिरी कई एटा मुरुम रास्ता जोटा काऊ ए मोर माइकड़ा ऊपर गद्दी पर सही दी तुम की रे एटा देवमाली आबा नहीं ना रे जोटा काऊ तते भल लागला की रे सोडा नहीं करतो उत्पत्त आमर घर आसिक उत्पत्त हम आमर माइकिना ऊपर गद्दी पर सही देव जदि मोर माइकिना सेफ्टा ही गले केते परे बनाई ना मुई दे देबी रे फटला एटा नकी ताबला सॉल काय बरची चपटा ही कर सॉल काय देबो सॉल काय दबा किछि कथा नाही ए किस उत्पत्त रे तोर लाग बोली आमर माइकिना ऊपर डुली गला हैं किस उत्पत्त आपण किछि जाणते है क्या ये सोडा हरम जानिला बाला ये सोडा हरम दादा मो भोड बोलो भाई ए सो राणीला औ तो बोल रोगी पारलन बोली ए सोडा हरम दादा सहित भागर करथिला अरे ए मा दी जण मिसी मो फोन मारि चंती ए मानु केमिति जानि देबे क्या ओ ये बेपारी चल्ली बेपारी इटा कि रे चल्ली किने वाला को मु मस्त्री अर्पिता को
ଏଇ ଆରାମଜାଦା ସଞ୍ଜୁ ସହିତ ବାହାଘର କରିଦେଇଥିଲି। ତାହେଲେ ଚେଲି ତମର କର କି ରେ? ଓ ଆଜ୍ଞା ଅର୍ପିତା ହଉଛି ମୋ ଭଉଣୀ। ବନାଇନା ଅର୍ପିତା ତାର ଭଉଣୀ, ତାକୁ ତୁଇ ଦେଇଥିଲା ନା ସେ ନିଜେ ଆସିଥିଲା? ଏ ହରାମଜାଦା ଆମ ବିନା ଅନୁମତିରେ ମୋ ଭଉଣୀକୁ ବେରାର କରି ନେଇ ଆସିଥିଲା। ବିନା ଅନୁମତିରେ ଦୁଇ ଜଣଙ୍କର ତ ଭଲ ପାଇବାର ଥିଲା, ସେଥିପାଇଁ ତ ଆଣିଲା। ତୋର ଭଉଣୀକୁ ଉଠେଇକି ଆଣିଲା କିରେ? ଯେମିତି କହିଥିଲା ଚୋରି କରି ଆଣିଲା, ଘର ଭିତରୁ ପଲଙ୍କ କାଢିକି ଆଣିଲା। এরে ফেটলা বেশি দাদাগিরি কর নাই দে এই বার মনুষ্য বেশি না কইবু চিকড়া মুটা ଦେଖିଲା হিনস্তিয়া ତୋର ମାଇକିଣା ନାଇଁ ବୋଲି ତୋତେ ଇନସ୍ତା କହିଲେ ମିଶା ଶୁଣିବେ। ଆମର ମାଇକିଣା ଆସନ୍ତି, ଆମକୁ କିସି ଗୋଟେ କଥା କହିଦେଲେ ଆମର ମାଇକିଣା ଆସିକରେ ତମକୁ ଦାଡ଼ା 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 ଦେବ। মাইক জান। সেটিং করতে ବନାଇନା ଏଇ ବେପାରୀ ତୋତେ ଲାଜ ନାଇଁ କିରେ? ଆଉ ଆକୁ ବି ଲାଜ ନାଇଁ କିଣିବ ତୁଇ କିରେ? ସେଦିନ 15,000 ଟଙ୍କା ଦେଇଥିଲା ତୁଇ କିରେ? ହଁ ବାବୁ। ଆମେ ଜାଣିଲା ସେଦିନ ଆମକୁ 15,000 ଟଙ୍କା ବିନା କାରଣରେ ହାତରେ ଆଣିକିରି ଧରାଇ ଦେଲା। ସେଦିନ ବୁଝିଥିଲା ତୋର ଗୁଣ୍ଡ ମଦରକୁ। ବେଶୀ ପାକ ଆରାମି ଜୁଟା କଉ ପାଟଲା ପ୍ୟାଣ୍ଟ ସୋଟା ଗୁବି ମୁଣ୍ଡା বাবু বলি দিছি বাবু আরে মতে ক্ষমা কর দিও ভুলেলা হ্যাঁ বাবু গুলাগার গুকে খা ইলে ঘাগিতে ভাই খা ಇಲ್ಲ ಆಗಿದ್ದಾರೆ ಸೋಟ ಕಾಯ್ಬೋ ರಾಪ್ರಿ ರಾಪ್ರಿ ಕಾಯ್ಬೋ ಬೋಲೆಲ್ಲ ಎತ್ತ ಬಡ ಬೋಲ ಜಾನಿ ಸುಂಡಿಕರಿ ಕರ್ಲಾರೆ ನೇ ಆರೋ ಮಾଇକି ଟିକେ ସୁନ୍ଦରୀ ଥିଲା ବୋଲିକରି ଟଙ୍କା ଆମକୁ ଧରେଇ ଦେଇକରି ସେଥିରେ ଆକର ମନ ଜିତିବା ପାଇଁ ତୁ ପ୍ଲାନ୍ କରିଥିଲା না বাবু ନା তা সুন্দর চেহারা দেখি আরে মু পুরা পাগলি যাইছিলি আরে হ তার রূপ চেহারা দেখি মু আর সহি পারি না ପାଗଲ সিটা ହେଇଯାଇଥିଲା। কা তো মাই জীবন কে দেখলা মনুষ্য মন পালি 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 এতরা ପାଲି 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 ସେ ଆମର ଲଙ୍ଗ ଆମ ଲଙ୍ଗ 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 ଯୋଉଟା କହୁ ତତେ ମାଇକିଣା ନାଇଁ କିରେ না বাবু ସୋଟା ତତେ କେମିତି ମାଇକିଣା ମିଳିବ ରେ ଲୋ ଭଲ ପାଇବାର ଶିଖିବାର ଅଛି କେତେ মু କହିବାର জড়কু ଶିଖିବାର ভাল ଅଛି। পাউতলি ହଁ জড়কু ভাল পাউতলি ହଁ মু ভাবা পে যাউতলি হ্যাঁ। এলি সে মদিরে এই বেঙ্গ আর টাইগর হাতর যাই ହଁ ମୋ ପ୍ରେମିକାକୁ ଦୁଷ୍କର୍ମ କରି ଆରେ ମାରି ଦେଇଛନ୍ତି। ରେ ଯୋଉଟା କହୁ এই চিকড়া মুটা এই। দিটা খাও হিনস্তিয়া জরি বেটু মগন খায়া আবে লোক এই। নাই ମୋର ଭାଇ তোর দাদি দেখনি ସୋଟା ଏତେ ବଡ ଭୁଲ କରିବୁ କିରେ ନାଇଁ ଏ ବିଚାର ତାର ମ୍ୟାରେଜ ହେବାର ଥିଲା ମନ୍ଦିରରେ ତମେ ଯାଇକି ତାକୁ ଦୁଷ୍କର୍ମ କରି କେତେ ନାନା ଅବସ୍ଥା କରି ତାକୁ ମର୍ଡର କରିଦେଲା ବାବୁରେ ଫେଟଲା ଉଜା তোরা ଲୋକ খালজা ବାବାର ମାଇକିଣ ଆକୁ ଏମିତି କାମ କରିବ କିରେ ନାଇଁ ରେ ବାବୁ ଉଜୁଆ ଲୋକକୁ ଦେଖିଥିବ ଓଜୁ ଆଲୋକକୁ ଦେଖିଥିବ ଓଇ ଓଇ ସୋଟା ମାନେ ତମକୁ ଏମିତି ଦଣ୍ଡ ମିଳିବ ସୋଟା ଜାଡା ବସିଲେ ଜାଡା ପରି ପଶିବାର ନାହିଁ ଶୋଇଲେ ଶୋଇ ପାରିବ ନାହିଁ ଖାଇଲେ ଖାଇ ପାରିବ ନାହିଁ ଏମିତି ଅବସ୍ଥା ହବ ରେ তুই କ'ଣ କରିବୁ ସୋଟା ଯୋଉ ବାଟରେ ଖାଇବୁ ସେଇ ବାଟରେ ଜାଡା ବସିବୁ ଏମିତି ଅବସ୍ଥା ହବୁ ଏ ଆମ ଗୁଣ୍ଡାରେ ଭଲ ଭାବରେ କଥା তোর খালজার গুন্ডা ହରାଇ ଦବରେ ମାଇକିଣ अबे हे हरामजादा तोते भलर बोध अछि मो भौणी कहबे मो भौणी कहे ಯಾರ ಪಿಲ್ಲಮನ್ನೆ ಮಾರಪಿಟ ದೊರದರಿ ಅಬ್ಬರ್ ನೈ ರೇ ತಮ್ಮೆ ಮಾರಪಟ್ಟಿ ಅಂತ ದರದ್ರಲ್ಲ ಕೆಚ್ಚಿ ಹಬ್ಬಿದಾನೆ ଏ ଟଚ୍ ନାହିଁ ଟଚ್ ନାହିଁ ಠೊಚ್ಚ ನೈ ಕೇಸ್ರೆ ଅସିରେ ବଡେ ଆଡୁଛି ତମର ବଇଣି ଆମର ଘରେ ଭଲରେ ଅସି तबे सत कहछ ଆମେ मो भौणी बंदिछि ସତ କହୁଛନ୍ତି ରେ ଆମେ ସତ କହୁଛନ୍ତି तहमारे मोहर पिता तहम करे अछि चालंत आज्ञा अरे मोते मोहर पिता बाकु नहीं कि चालत ଛୋଟା ଯୋଉଟା କହୁ ବେପାରୀ ତତେ ଲାଜ ନାଇଁ କିରେ ଗୋଟେ ମାଇକିଣାକୁ ପୋଷି ପାରିଲ ନାହିଁ ବୋଲି ଆର ପାଖରେ ବିକିଦେଲା ୟା ଯୋଉଟା କହୁ ସେ ଲାଜ ନାହିଁ ତତେ ନା ଦେଖେ ତାର ତତେ ନା ବାସି ବାତ ଉପରେ ଦୁସୁଛି ତାର ତତେ ନା ଦେଖେ ତାର ନାକକୁ ଦେଖେ ଆଖିକୁ ଦେଖ ଯୋଉଟା କହୁ ମୂର୍ତ୍ତି ନାଇଁ ରେ ସୋଟା ଏମିତି ମୂର୍ତ୍ତି ଗୋଟେ ମନ ମାଟି ଆଣି ତିଆର କରିଦେବି ରେ ସାଟା ନାଇଁ କର ତ ଯୋଉଟା ଲାଜ ନାଇଁ ରେ ଯୋଉଟା କହୁ ମାନେ ବେପାର କରିଲେ ରେ ମାଇକିଣାକୁ अरे एबे ओसी बोला रो तोर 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 बनाइना दरे दिबी नाही कर बिकते आंध्रा और भूली जाई आज्ञा अरे मो परिस्थिति रे बड़ी मो मो स्त्री को ए संजू सहित बाहागर कर देइतिनी आ जानि हाँ। आज्ञा अरे मो मो स्त्री को सब बेले दुख परे दुख देउतिनी अरे सेति पे संजू मो पाको रे कहला
अरे तू तो तो स्त्री को हाँ। सब बेले दुख पर दुख दउछु हाँ, ठीक अरे तो स्त्री को मते दे दे अरे राजू रानी करी के रखिबी हाँ सेति पे ता कोतार मु राजी हेई गली তুই কা ক্ষীর খাই বস ন জানোস हाँ ठीक कहला ठीक कहला राजो रानी के रखबो झूठा अरे झूठा राजो रानी के रखबो लोक से गुंडा मन आतरे साडी देकरी पले आसला काळ्या मुआ एमती काता करे बड़ बड़ काता करे चिकन चिकन काता कहला अरे ताको सुकर रखबी बोल नेला झूठा कहू सोडा गुंडा मन आतरे टेकी दे पले आइला निजर जीवन बंचाइबाकू ना बाबू हाँ अब छोटरे दिन आसी ए बेंग छोटरे और टाइगर आसी मोती बारी बारू और भी ताको मारी देइतले हाँ सब सुनला रे हमको से टोकी सब कथा कहला कल्लिगिरी कहला एमती न बुकरे मायकिना तो जीवन जीवर जीवला दो जन सांगरे जीवर सी छोटा मायकिना को मरण मोर टेली देबो निज जीवन बंचाइबाकू पले आसीबू जोटा कहू तते सेति पई तार पाक रांठी लगरे ताको सुकर रखिबी भल कर रखिबी रानी कर रखिबी बोलला बांगण रखला आलू कंदर रखला छोटा को आमे रिसाइल जानला तो रिसाइल दोती टेकी करी मारता मारबला हसी सेंत नहीं सारे यमने मारे पिटा होइक रे मरजबे तोकी को दरिक रे असला जा बजती জিবি আছে आबा नहीं ना माडो कोलो अरे उत्पत्त्या सोडा लॉक करो प्रेमिका मन को एमिति कम करबे बुल्ले कम करबे पैसा भाई गुआ भी खाई दी पैसे पे गोपे खाई देबो कोड़े टंग देबो काय बिकरे गारंटी आबा नहीं ना कायले सोडा देई देले सो कोटी पुडिया कायबा पालेबो आर केते बेले कायबो